ले भाई, देख ले, तेरी छूट देख ले। यो के है? कपड़े। बेशरम है, ये कपड़े हैं? अर बाबू का आगे? आए माँ, मेरे बाबू तै क्यां तै ऊंची ऊंची बोलण लाग री तू? अरे के ऊंची ऊंची बोलूं थी? सारी हाण सिर पै चढ़्या रह है बेमतलब नै। कोई बात की, कोई पूछड़ का ना, कोई मुंह का ना, हैं? सारी हाण दाता सींगी भैंस की तरियां न्यू बोलिए जागा। तो मेरी माँ, थोड़ी बहुत तू भी नीची खींच लिया करे। क्यों 24 घंटे कलेश कर राखो हो? चार आदमी सारे करने हैं। सारी गलती तो मेरी ही है, सारी गलती हर बार मेरी ही हो है। अरे ऐसा मैं के कह दिया? एक आधी बार सामान की कह दूं, यो लिया, यो न्यू कर ले, उस समय है ना, ऊं चरड़ बरड़ मचाई जागा, ऊं चाहे अपनी औकात तै यो बाहर तै कई घंटे में आ जाओ, पर मैं दिखती है तो इसका है ना माथे में त्योड़ी पड़ जा। तू मेरे बाबू की बात टांग खींचे है जब करती हो। हाँ बेटा, मैं टांग खींचू हूँ सारे की, ठीक है? मैं घर में फालतू हूँ, मैं भौंकी जाऊँ हूँ, कुत्ते ने पाड़ राखी हूँ पागल ने, डैड उभर रहा है मेरा। देख लिया, एक बात के ऊपर कितनी बात सुना दी। सही सुना दी। तू न्यू बता दे राज, मेरी के गलती सै? अरे कमाणिया प्रदीप, बरतणिये हम। अरे पैसे देण लाग रे जिब भी सामान ना ल्या के देवे, न्यू बता दे। इब तू घरां ना था, प्रदीप घरां ना था, बेटा मन्ने थोड़े सामान की लेण की कह दी तो उसका जोर पड़ गया रे। और कुण ल्याओगा, मैं जा दुकान पे? ना, या तो बात गलत सै बाबू। फिर तमने अपने बाबू की गलती कोनी दिखे बेटा, गलती हमेशा माँ की होया करे। ना, तू न्यू करना, बाबू ने क्यों कहा यार? म्हारे तै कह दिया, मेरे तै कह दिया कर। अरे तू ना था अड़े। हाँ। अरे हल्दी सपड़ी पड़ी थी, और किमे हुआ है तो ले देखी जाए, इब साग तो जब बनेगा ना, जब हल्दी आ लेगी। हाँ, ये बात तो सही। ए ले दो, यो काम कही थी, मैं कहा, दुकान पर जाकर, दुकान पर तो सामान लिया, लग गया कण छण। भाई, न्यू मेरे पर बर्दाश्त ना होती, मेरा हो जाए बीपी हाई। मैं पहले बीपी की गोली ल्यूं हूँ, और वो आदमी है ना, मन्ने कति मार के छोड़ेगा। एक मिनट नहीं बनती उसकी मेरी गेल्या, एक मिनट भी। तो बेरा ना उसके पायां तले के आ रहा है। कोई बात नहीं, तू बाबू को मुंह मत लगिया कर, ठीक सै? जो बात हो ना, के भाई प्रदीप तै कह दिया कर, के मेरे तै कह दिया कर। अरे, गलती और करण लाग रहा है, बिना सोचे समझे, हैं? कि इतना भी दिमाग कोन्या घर का। वो चरणे नहीं है, चरण सिंह का है जिसने, हाँ, हाँ। वो डैडी आला, उसकी गैल गैल हांड्या करे, वो रिश्ता करवावे सै। अर छोरी एक बलैत की सै। अरे प्रदीप 6 फुट लंबा छोरा है, उसकी काख में भी कोनी आवे, खड़ी भी सुथरी कोन्या लागे। अरे एक बात और बताऊं, देख रिश्ता कित फूक्या है। अरे कम तै कम अपने अपने बराबर के टोले है, म्हारे के नहाण खाण नै कोन्या, इसे तक धरती में भी ना के सड़ते हम। माँ देख, इस बात तै मैं सहमत सूं, बाबू रिश्ता करण लाग रहा है, अर इस बात तै भी सहमत सूं, गरीब परिवार की छोरी संस्कारी होया करे। बेटा, संस्कारां नै दे दे चूल्हा में। तू न्यू देख, उसके बाप का कर्जा है, कर्जा। सारी जिंदगी भी ना जितने सिर पर बाल सै ना, इतना कर्जा सै। और वा चरणे की बहू तो न्यू कहती, देख बेबे, ऊं रंग रूप की छोरी सुथरी सै, पर लेण देण नै किमे सै कोन्या, वो तो आप छान घाल रही सै। तो उनका कर्जा हमने तारणा के माँ, न्यू बता तू। अरे, बालक का मन बदलते वार लागे है। मन मन आड़े तो लाग जा कर्जा तरवाण, फिर के करांगे? तू पहले आड़े की ना सोचे, पहले थोड़ी सी आगे की सोच। ठीक है, ठीक सै, वा गरीब घर की सै, म्हारा आ जाएगी, कोई बात ना, हम उड़ा पर आ लेंगे, उनके घर तै हमने कोई मतलब कोना। पर बेटा, माँ बाप बालक के दिमाग में ऐसा फस्तूर बाड़ दिया करे, अक तू ल्या के ससुराड़ में तेरा म्हारा कर्जा तरवा दे। और तू एक बात बता, चल गरीब भी चाल जा, कल ना ब्याह हो जाएगा, और प्रदीप की गेल्यां उसके दो यार दोस्त चले गए। अरे, कित बैठावेंगे, हैं? छोरे की इणी नहीं होवेगी। तू न्यू बता, कम तै कम मैं न्यू ना कहती घणा साहूकार देख, पर अपने हिसाब का तो देख। ये काम करा है तेरा बाबू, और किसे की सुनता नहीं। न्यू कहा, रांड, मत न्यू बोल्या कर तू, मैं तेरा इब खोसण तार दूंगा, मैं इब न्यू कर दूंगा। और भाई, इब भी तमने माँ घणी बोले है, न्यू लागे है माँ ए घणी बोले है, तो बेटा आपां तो अपनी जीभ नै काट लेंगे, ठीक है? किसी बावली बात कर रही है माँ तू? किसी स्याणी करूं तो। देख, तू कह के खराब हो ली, मेरा बाबू जां बल करेगा ना, ऊं बल करेगा, ठीक सै? आपां तो बस तमाशा देखना है। के तमाशा होया? घर का ढूंढ बन जाएगा, के तमाशा हो है? अपना लुटेंगे, अपने पिटेंगे, बता के तमाशा हो है? इब न्यू है, अक तेरा बाबू न्यू कहे या बात है, अक ज्यूकर मेरा बाबू करे ना, उसने करण द्यो। बस, उसके आगे ना हो, उसने ना टोको रोको कोई। तू कह के खराब हो ली, हो ली ना कह के खराब। बस तो इब जां बल करे ना, ऊं बल कर लेने दे। ठीक सै भाई। हाँ। मैं तो आगे बोलती ना चाहती किमे। ज्यूकर करेगा न्यू कर लेगा, के बूझेगा बता दूंगी, अर ना बूझेगा अपनी इसी तिसी कराओ। तू तो बताया उसनै करै जो अपणा हो, यो अपणी समझ कोन्या रह्या। हमेशा इस बंदे नै, इब तो तम गाभरू होगे, इब तो तम आगा ले ल्यो हो, इब तो थप्पड़ ना मार सकता ना। तेरी दादी थी ना जब, जब जमा माड़ी सी भी ऊंची बोल जाती ना, माड़ा सा भी किमे कह देती, हवाबाजी मार देता। हवाबाजी नहीं, छित्तर मारया करता उसकै स्यामी ए गेर कै नै। हवाबाजी का है। हाँ, ईब यो माड़ा न्यू छचका पड़्या है, अब तम माड़े बराबर के होगे। हाँ भाई। हाँ बाबू। तेरी माँ का तो हो रहा ऊपर नै मुंह। अरे तू और बता दे, तेरी माँ की पैड़ी चाल रहा हो तो। मैं कौन सी पैड़ी का है बाबू तू? अरे तेरा रिश्ता करया है, चरणा करवाण लाग रह्या सै। अर आगले सैं गरीब आदमी, आगला के सै छैन। अरे तू देख ले, तन्नै अमीर घर की छोरी ब्याह के ल्याणी है, अक गरीब घर की ब्याह के ल्याणी है। तू मन्नै एक बात बता बाबू, ताम ही घर में बड्डे सो, अर मेरा बुरा सोचोगे के? तो तेरी माँ नै क्यों लाग्गै इसा, अक मैं तेरा बुरा सोचण लाग रहा हूँ? मेरी माँ तो बेरा कोनी के खाई रहे है, सारी हाण मुंह न्यू को ऐड खोली राखे है। एक घंटा माथा मारया सै इब, अर वो तो शुक्र सै, वो चरणा चल्या गया। अच्छा, मेरे चाचा कै आगे लाग रही थी। और लाग रही कोनी थी, उड़ै तो थाम दी, ना तो उनकै आगे बेइज्जती कराए। अरे इब तन्नै भी तेरे बाबू की नाक कटवाणी हो ना, तो इब नाट जिए, इब तो बेटी बाप कै साग लागै। बाबू, मन्नै तो थारे तै पहले ही कही थी, जो ताम करोगे मेरे खातर वो ठीक सै, वो ही मंजूर है मन्नै। तो भाई, तेरी माँ नै समझा ले, यो काम ढंग तै हो लेण दे, ना तो उसके हाड मसाले मांगै, मन्नै न्यू लागै है। ओ बाबू, बुढ़ापा वाला क्यों ताम पड़ोसियां नै तमाशा दिखाओ आपस में? ठीक है, बोल की रह जाएगी। ब्याह पाछै क्यां नै उसनै कै कै करनी है, जब काम करण आली आगे दिखेगी ना, आपे आराम तै बैठी रहेगी। अरे, ये भी एक बात बता, आण तै पहले नाक मारण लाग रही, तो बहू नै पाछै के स्याला देगी भाई वा? किम्मे कोनी, इब तो सारा काम खुद नै करणा पड़ै है। अर जद बहू आगे आगे भाज भाज सारा काम करेगी ना, पाँव पोंछेगी, तो आपे बड़ी ठंडी पड़ जाएगी। वो न्यू कही थी ना किसे स्याणे माणस नै, नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरो है। या वा नुगरी है नुगरी, या कोन्या के मैं कर लिया इसका। इसका जे पां धो के पी लियो तो भी ना बदलै या। तो या तो बाबू तन्नै मैं एक बात और बता द्यूं फिर, आपकी पसंद की लियाओगे, टिकण तो उसनै भी कोनी दे। बस तो रोला तो यो है सै ना, अरे गरीब घर का बालक इज्जतदार पाएगा रे, सारां की इज्जत करेगा, हमेशा दब के रहेगा। सही बात है बाबू। हैं? अर जिसनै पहलां ए आगे खुला खायोड़ा होगा ना, वा कहे में थोड़ा ना। तेरे गाम में देख ले, मदन हर के देख ले। हाँ। हैं? कितने ठाडे घर में छोरे नै ब्याह के ल्याए थे, दाऊ बढ़िया आली वा गाड़ी दी थी, के बोलै, करेटा। हाँ। वाह, अर देख ले सारा घर भीतर पां मारै है। तो रोज हुड़दंग माच्या करता, रोज पड़ोसी तमाशा दे, अर आखिरी में वो एक काम होया, ये थाना में पिटण लाग रहे हैं पां। पिट्टै है ना, यो बणै सै, इब तेरी माँ नै कौन समझावै ये चीज? वाह, बात सै बाबू, ऊपर वाला सौदा होयोड़ा ना, काबू कोनी आया करता। तो भाई, या बाबू नै तो बेरा सै इन बातां का, ये ताती सेली बाबू नै देख राखी सै, तेरी माँ नै समझा। समझ जाएगी बाबू, कित जाएगी? अरे जाण नै तो कित जाएगी इस घर नै छोड़ के ही, पर जब तेरे बाप की बात टलगी ना, तो फिर दो पायां ठोड़ कोन्या पाओगी। बाबू, तू क्यों चिंता करे है? अर कौन टालै है तेरी बातां नै? जद मैं राजी सूं, तो मेरी माँ का के सै? छोड़ दे, तन्नै जुकर ठीक लागै, उस हिसाब तै कर तू। तो भाई, मन्नै ठीक लागण के हिसाब तै तेरा रिश्ता लिया हो, अर तेरी माँ नै दे समझा, इब इस बात में आगे टांग ना अड़ावै। मैं कर लूंगा मेरी माँ गेल्या बात, कह दूंगा मैं मेरी माँ नै। ले भाई, तू कर ले। अरे इब तो तम गाभरू हो रहे हो, इब तो समझा सको सो। बाबू, वाए बात सै, मैं तो बात कर सकूं हूँ, माननी ना माननी तो तन्नै बेरा ए सै। आज नहीं तेरी ए नहीं मानी, तो मेरी तो तन्नै बेरा है किसी माननी। तेरा भी डरता मूत लगड़ा है, है ना? जाके ओडड़ बड़े धींग हो रहे हो, इब तो समझा सको हो इसनै। न्यू कह, इब तो बदल ले अपनी सोच नै, इब तो हम बड़े बड़े हो गए। बाबू, तन्नै बेरा सै मेरी माँ का, नू कोनी बेरा के आडा टप्पा कह देगी। आडा टप्पा तो भाई खया ए पड़्या सै। हाँ। कहण के कसर भी छोड़ै सै, वो तो चरणा बैठा था, ना तो तार दी थी चोथ। फिर वो बस उसे की शर्म हमनै रखनी पड़ै सै कि माँ कै आगे बोला तो फिर वाए बात। इब जाऊंगा, उसनै कह के आऊंगा, एक दो बात बोल गी थी कदे, वो इसा सै, और किते प्रचार कर देगा गाम में। ना तू जाया कर, चाचा धोरै जाया बाबू। हाँ, ठीक है। ठीक सै बाबू। हाय माँ। हाँ बेटी। नू बता, थमनै मेरा काम करणा ठीक लाग्या के नहीं? आए, काम में तो क्यां में भी कसर कोन्या। अर ये पां दाब दाब के अर मेरी आदत खराब करेगी, समझ गई? ना ए माँ, के आदत खराब करो थी? बढ़िया है, अच्छी सेवा होण लाग रही। सेवा तो होण लाग रही सै, कोई चीज इसी होया करे जिसकी आदत पड़ जाए ना, अर फिर वो ना हुए तो बहुत जी दुख पावे है। मन्नै मान्या तू कदे मेरे ते नाराज होगी अर मेरे पां ना दाबे फिर। अरे माँ, एक बात बता, बेटी कदे माँ तै नाराज होया करे? आए, तू न्यू बता, मैं क्यां तै लड़ूंगी तेरी गेल्यां, अर क्यां तै तन्नै लड़न दूंगी? दोनों माँ बेटियां की तरियां रवांगे। अर जब तू मेरे तै नाराज ना हो, तो मेरे के सींग जाम रहे हैं? बोले। बोलूं के माँ, थमने तो मेरी बोलती बंद कर दी। बता, सासू में माँ मिल गई, और के चाहिए? माँ की ढाल प्यार करण लाग रही। कुछ ना होता, जो किमे हो सै प्यार प्रेम में हो सै। ये दोनों जणी लड़ांगे, हम घर में दो लुगाई और दोनों आपस में लड़ के बैठ गए, तो आए पड़ोसी तमाशा देखेंगे म्हारे, न्यू सोचेंगे, अक सुसरा का बढ़िया हो गया। न्यू अजूत बाजणा चाहिए, क्योंकि आज तक म्हारी तो कदे तू तू मैं मैं हुई कोन्या। मेरी सासू मर गई बेबे, म्हारी कदे लड़ाई नहीं माची। अर ये न्यू कर कर के नहीं लड़या करें, भाई रोई रे, फलाणी रे दिकड़ी। हम नहीं लड़े बेबे कदे भी। अर मैं तो यही उम्मीद तेरे तै करूँ हूँ, अक मेरी बहू भी इसी हो जो कदे भी ना तो ऊंचा बोले अर ना लड़ाई करे। हाय माँ, मैं क्यों लड़ूंगी? अर जे किमे काम उल्टा सीधा हो भी जावे, जिस तरह मान ले सब्जी ना बढ़िया बनी हो, कोई घर का काम और ना होया हो, कह कह के बता दिए माँ। कह कह के बता नहीं दूंगी, एक आधा थप्पड़ भी टेक दूंगी, न्यू ना सोचिए अक नाम नाम की माँ है, मैं मार भी दिया करूं। ना माँ। अर घणी बूझे तो प्रदीप तै बूझ लिए, टांड कोड हो रहा है, इब भी गदा के मार दूं हूं उसके तो मैं। क्यों नहीं मार देगी माँ? और जब एक आधा लागेगा तो वो है ना, बोले मत पीछे लुगाई की बुद्धि हो है, और सीधी आ जाएगी। ज्ञान तो तन्नै बतेरा है, जिसी बालक सै ना अर जिसी नादान है। बेटी, मैं तन्नै कहूँ हूँ, हमेशा न्यू रहिए, अर बूढ़ सुहागण हो, तेरे भाई भतीजे ले इसने भी दाब देना, तो यो गाल बकेगा, न्यू कहेगा, आप आप दबुआ गया। ना माँ। बूढ़ सुहागण हो, तेरे भाई भतीजे जिंदे रह, थारी जोड़ी बनाई रखे, भगवान मेरा नौवां महीना पोता दे, मैं खिला ल्यूं, हैं? जब तो गोडे दाबूं हूँ माँ। तेरी काया में सुख रखे, तेरी काया ठीक होगी तो मन्नै काम ना करना पड़ेगा। ना माँ, कति भी ना करा। सारे आशीर्वाद मन्नै अपने ती दिए हैं, तेरे ती ना दिए। पोता देगी तो खिलाऊंगी, तेरी काया बनी रहेगी तब मेरा काम छूट जाएगा। मैं तन्नै कहूँ बस सुख शांति तै रहो। और प्रदीप गेल्या भी न्यू हो, थोड़ा छोला सा है, कदे किमे कह भी दे ना तो बुरा ना मानिए, मन्नै आके बता दिए तो। कह लेगा माँ, इस कान तै सुन लूंगी, इस तै काढ दूंगी। ना, सारी भी ना काढिए ना, फिर माचेगी लड़ाई। थोड़ी थोड़ी राख भी ले। ले मैं उनका बाला के चली जा, उनका आज पीलिया दिखाऊंगी। अच्छा। और दो तीन सूट, बेटी गरीब सैं घणे, न्यू सोचूं दो सूट धर आऊं, और वह छोरी की पजेब सी करवा रखी है, वह दे आऊं। ठीक है माँ, मैं भी ना कपड़े धो दूँ। हाँ, कपड़े धो ले तू। इब टाइम तो धुल जाएंगे ना, तो दिन वाली लाइट आओगी ना, उसमें प्रेस हो जाएगी। हाँ। प्रेस तो चाहे बैठी बैठी मैं भी कर दूंगी। ना माँ, मैं आपे कर लूंगी। बेटी, एक बात बोलेगी मैं, देख, अपना उड़ै घेर में जाओ ना, तो अपना ओल्हे पर्दे में सुथरी तरियां जाइए। कोई लुगाई न्यू ना कह दे, "हे फलाण्या का आई सै बहू, घूंघट भी ना काढती।" गाल में अदब तै जाणा और अदब तै आणा। अपने घरां चाहे तू किसे तै कर चाहे ना कर, म्हारा कोई फर्क ना पड़ै। ठीक है माँ, थम टेंशन ना लो। बस न्यू कुहा दे, अक बहू तो बहू है। ठीक है माँ। अच्छा बेटी, जा आऊं फिर मैं। जा आओ थम। और के, जाणा है जाणा बेटी। के करे है एकली बैठी? कुछ ना, कपड़े धो के आई थी। धो लिए? और धो के गेरे, मखा थोड़ी देर आराम कर लूं। अच्छा, टाइम तै कर दिया काम। बाद में दोपहर हो जाए और गर्मी हो जाए। ना ठीक सै, अपना सीला सीला काम करके और दिन में आराम कर ले। आराम के, इब लाइट आ जाओगी तो प्रेस कर दूंगी कपड़्यां का। देख लिए, तन्नै टाइम लागे तो कर दिए, नहीं इतना कोई जरूरी भी कोनी। वो पलड़े कवर ही है, मैं पहर लूंगा मैं तो। थाम तो पहर लोगे, घर में और भी आदमी है। थारे तो घर में के कहो है? ना, उन खातर भी करने हैं। हाँ, माँ ने तो जरूरत है कोनी, माँ तो किसे भी पहर ले जाए, प्रेस प्रास वाली कोई। क्यों पहर ले? कोई सत्संग में जा है, कोई किते जा है, सुथरे लागे कपड़े। सारे जणू खागड़्यां चाब राखे नो रे सूट, सारे का प्रेस करके धरूंगी। ठीक सै, तू तेरा जी करे तू करती बस। अच्छा, मैं न्यू कहूँ था तन्नै, ये मैंने अपना घणा तेरा मायका का वो ना तकिए लारसा, क्योंकि तन्नै बेरा ए सै, तेरे घर आला का ब्योंत किसा है। तू उड़ै जाओगी, फिर मन्नै तेरे ते लेण जाणा पड़ेगा, खामखा उनका खर्चा बढ़ेगा, सर पर बोझ ही पड़ेगा उनका। या बात तो थम ठीक कहो, पर मैं एक बात बताऊं? माँ मेरी तै न्यू कह थी, अक आप में गुस्सा बहुत घणा है, पर आपकी बातां तै मन्नै तो कोनी लगता अक गुस्सा वाले भी हो आप। गुस्सा? अरे मेरे में? हाँ पागल, दूर दूर तक भी कोनी। किसने भगा दी तू? माँ ने मजाक करया होगा। इब तो चाहे तो आप जाणो और चाहे माँ जाणे। ना, वो बोल गई होगी माँ मजाक में। कोई ना। हाँ। अरे मेरी बात सुन, तन्ने किमे भी चीज की जरूरत पड़े ना, तो मन्ने फोन करके न्यू बता दिए, अगर मैं ड्यूटी पे हूँ तो, भाई मन्ने या चीज चाहिए, सारी चीज तन्ने गाँव मिलेंगी। आपकी जरूरत है कोन्या, माँ पहला ही बतागी मेरे ती, अक किमे चीज की जरूरत पड़े ना, तो मेरे ती कह दिए। अर माँ सै, मैं माँ नै आपे कह दूंगी, आपे मंगवा लूंगी। अर माँ नी ल्या के देवगी, तो मेरे देवर रह लाडला, सारा दिन मेरे गेली काम करवाई जा है। अरे देखिए, कोई सुथरी दुराणी टोह के ल्याऊंगी अपने देवर ती। घट जा तू, इब्बे पर थल्ला कड़ा करवावै सै उसका, वो पढ़ाई भी छोड़ देगा बहू के चक्कर में। मैं तो थारे ती कहूँ सूं, कौन सा वो सुणन लाग रहा है। तेरी तसल्ली सै के, मेरा उसका आगे भी जिक्र कर दे, वो आज बगा देगा बस तन्नै। वो कोन जा कॉलेज कॉलेज में। आहो, इतना बावला कोनी। पढ़ लिख के लागेगा नौकरी। वाह, बात सै, तन्नै 4 दिन होए आई नै, या तो लाग है। मैं तो उसका गैल छोटा सा रहण लग गया हूँ। मन्नै बेरा है ना उसका सुभाव का। कोई बात नहीं, ले रोटी ले दूं। लिया रोटी लिया, बना रखी है तो। बना तो रखी है, थारी बाट ए देखूं थी, सीळी होगी रोटी। अच्छा। लासी और ले आइए। न्यू बता, बहू आए पाछे इब तो ताऊ पूरी ऐश फरमा रही है, मोटी होंदी आवे है। ले, तेरे को ना शांति पड़े, मैं माड़ी हो जा जब शांति पड़े ना, मैं मोटी हो जा जब शांति पड़े ना। ठीक है, तेरी आंख बळे है मन्नै देख देख के। आंख कोन्या बळे, आंख तो तेरी बळ्या करदी जब मन्नै रिश्ता करया, वो बूझूं सूं, आज बहू इतनी अच्छी किस तरह लागण लागी? फिर बालक में संस्कार भी तो कोई नाम कोई चीज हो है। एक बात बता, इब मैं के उनके घरां जाकर डटका रही हूँ, मन्नै के बेरा कौन किसी है, जिस हिसाब का उनका परिवार सै, उस हिसाब तै तो न्यू लागै। अक जब वाए बात सै, नहाण खाण नै कोन्या, तो इसे बालकां ती संस्कार दे रखे होंगे। पर अब बरत्यां बेरा पट्या। मेरी सुण पहला तू। सासू ए प्रचार करया करे, म्हारी बहू का मायका करजवान सै, अर वो तो शुक्र सै उस दिन चरण आ गए, तू धमका के खिंदा दी, अर जब उड़ै बोल जांदी, तो मेरी और बेइज्जती हो जाए। अर के कहे वो चरणा, हैं? के कहे? वैसा वो चरणा उघाड़ा है, पड़्या रहण दे, हमने के वो चीज 100 उघाड़ा का एक उघाड़ा सै, पर तेरा तो अच्छे घर में रिश्ता करवाया है ना। हाँ, तो के लेगा इब? बता दे मन्नै। चाह की कोपड़ी प्या दे एक बढ़िया सी बना के तेरे हाथ की। चाह की कोपड़ी बहू बनावे, अर घणी स्वाद बनावे है। मरी बटी बेरा ना के गेरै उसमें। एक दिन न्यू बोली, बोले, "आए माँ, तू कह दे तो मैं चाह का मसाला ले आऊं।" मैं कहा, "ये चाह का भी मसाला हो है?" बोले, "माँ, चाह का मसाला हो।" बोले, "मैंने फोन में देखा था।" बोले, "वो घरां बनाना पड़ा है।" बनाए मसाले ठीक सै, ये मसाले की और प्या के तेरी आदत नै बिगाड़ देगी, अर तू इसी बिगड़ेल सै, झटके तै बिगड़ेगी। बस, तन्नै तो बस बहाना चाहिए। 2 मिनट धोरै बैठ जाए इस आदमी का, है ना, बेरा ना के बाई हो। ये गोड्डे पहले ये काम ना करते, अर थोड़ी बहुत हाल डोल लिया कर, ताकि ये जाम ना हो। तू घणी चिंता ना करे, अपनी आगत देख, मेरे गोड्डा का तो बहू आप इलाज कर देगी। इसनै टेम ना होगा तो दूसरे नै ब्याह लूंगी। दो दो बहू आऊंगी, एक घर का करेगी और एक गोड्डा मालिश करेगी। अब तू बता, तेरा क्या होगा कालिया? रहण दे बात मारण नै, तेरे दो बहू आ जाएंगे ना, बेटे दो मेरे भी सै और दोनों लायक सै, अपने बाबू के पां खूब दाब सके हैं। मैं तो वो फिल्म में डायलॉग आ रहा था, वो करा था बार बार मैं, अब तू सुना रे कालिया। ना। मैं तो जाए तो कहूँ तन्नै। इब तो तन्नै छोरा ब्याह लिया, बहू आ गई, इब हम तो काले लागांगे सारे घर। कुछ ना कहती, सारा काम बढ़िया कर ले है। अर देख, एक हाथ ताली नहीं बाज्या करती, मैं भी अच्छी तरियां रहूंगी तो ये भी अच्छी तरियां रहेगी। देवता, मन्नै तो तेरा ही डर था, पर वो डर भी दूर हो गया। वो बात की भी चिंता कोनी, आपां तो सां निश्चित ही। न्यू कहा करे, जिसके माँ बाप कुपात्र हो ना, उसनै उसकी औलाद सीधी करया करे। हम तो शुक्र है, या तो पक्की। पहले ही सीधे हो गए। अरे, इब तो है ना, बस राज का ब्याह करूँ ना, जिद हो रही सै घर में साथ जाओ जाओ, गंगा जी नहा जावांगे। न्यू तो सही, अच्छी असनाई हुई, अच्छी रिश्तेदारी हुई, वा तो न्यारी हो है, और बड़ाई भी करी जावे। देख, गरीब घर का बालक ब्याह कर लिया ना, तो उस बालक नै भी थोड़ी सुख का सांस आ जाए। टोटा तो बेचारे नै पहले ही बतेरा देख रखा हो। यो तो टोटा नफा करम का होया करे, ठीक सै। अगली नै आड़ै तो सुख सै, कम तै कम वो न्यू तो सोचेगा, चल रे मेरी बेटी तो सुखी सै। अरे जिस बाप की बेटी सुखी, उस बाप का जन्म सुखी। ठीक सै, इब घणे बातां के लखोसे ना तारै, भैंस नै संभाल लिए, आज मैं नहीं जाण पाऊंगी। क्यों? तू क्यों ना जाण पाओगी? आज मन्नै एक भैया बहू लेके जाणी है और सत्ती पे धोखा के ल्याऊंगी आज बूढ़े पापड़ तार। ये बात तो तेरे कई दिन ये धोखा पूरी ना होंगी। के करां तै, माता मसाणिया के दिन सै, अर या सांझ नै धोखा सै माता, तै पूड़े पापड़ी ले जा सूं अर धुकवा के ल्याऊं सूं एक बार। धुका ले, धुका ले, भैंस नै तो मैं नीरूंगा और के करूं। ना, जाके संभाल ले उसनै। पर देख, मैं आज आज नीरूंगा, कदे न्यू सोचे अक बेटी ना जाइए, तेरा सुसरा नीर देगा। ए, हम नीर ल्यांगे, तू आज आज तक कर दे। हाँ, आज आज तो। चल त तू न्यू कर, तेरी चाह मैं उड़े भेजू हूँ। अरे, ये बहू आगी तो बैठक में बैठ के चाय भी ना पीण देगी मन्नै। की बात कोन्या, वा थोड़ी भैंस की आज तड़के भी बुखार हो रहा था उसका, उसने संभाल ले, मैं उड़े, मैं ले आऊंगी। तो तुम तड़के की ना बताई, क्यों ना भैया बात? डॉक्टर बुला के दवाई दिवा दी। न्यू बता भाभी, घर परिवार के आदमी किसे के लागे तने? सारे बढ़िया हैं और सब तो घणा है। हाय, मन्नै कहो था, तेरे जिसी कोई मेरे बहू ल्या देगी। पढ़ ले पहला, बहू की लागगी। पर भाई ने बेरा पाट गया ना, तो दोनों देवर भाभी के टकने छोल करेगा। ना ना, भाई आगे जिक्र मत करिए। और मैं कहूँ था, तने काम कुम करने की जरूरत ना है, मन्ने कह दिया कर, मैं कर दिया करूंगा। किसी बात कर रहे हैं देवर, तेरे से तो कहने की जरूरत ना पड़ती, बिना कहे आगा आगा सारा काम करवा दे है। हाँ भाभी, ये तो तेरा तेरा काम सै, मैं तो सारी आस पड़ोस की भाभी काम करवा दिया हूँ। अच्छा, पूरा एक्सपीरियंस ले रखा काम का। लोग घर घर काम नहीं करवाया करें, काल नै कोई के पर के कह देवे, कोई अच्छी थोड़ी नहीं सोचे। अपना घर आई बतेरा और काम की जरूरत कोन्या, पढ़ लिया कर बैठ के। न्यू है भाभी, मेरे ते ना किसी काम के नाट्या ना जाता, कोई कह दे है तो करवा दी हूँ, और नाटूंगा, न्यू कहेंगे कि हाथ न साथ बिना बात का भाव खा रहा है। सब मतलबी होवे हैं, अपना उल्लू सीधा करण तै मतलब है दुनिया ने। ठीक सै ना, अपनी किताब उठा लिया कर, ये काम आवेंगे, काल नौकरी लाग गया तो कोई ढंग की छोरी आ जाएगी, नहीं कोई ना देवा, हांडी तेरे गट्टे भिड़ांदा। ढंग की छोरी? ढंग की छोरी तो तू ही ले आओगी। ले आऊं तो जब की मैं धंधा करेगा, पढ़ लिख के किते नौकरी लागेगा, न्यू कौन दे, न्यू तो कोई बकरी भी ना दे। नौकरी तो लागूंगा, पढ़ने लाग रहा मैं। जान की भाभी की सलवार धुंदा हांडा है। छोड़ ना, तू तो भाभी अब्बल मजाक करण लाग गई। मन्ने इसा मजाक पसंद ना है। और मैंने कहूँ था, मार्केट मुर्केट में चल के घुमा ल्याऊंगा, भाई ना टेम सै कोनी। ना, इबे तो किते ना जाती, पर जाऊंगी ना जब बता दूंगी। भाई ने कह देना, सारे जने मिलकर फिल्म देख के आवांगे, नई फिल्म लागी। लगवा दे मेरी क्लास, पेट करेगा, माँ ने कहवांगे, माँ ही लेवेगी आगा उसका। माँ ने कह दिए, दिखावेगी तने शोले फिल्म। माँ तो फिर भी तेरे भाई ने समझा देगी, नहीं तो मेरे छेरवे सूटते फिरेंगे उरा। किमी ना कह भाई तने, तेरी सादगी का मुरीद हो रहा है भाई, बड़ाई करता रहे है। अच्छा। हाँ। तो मन्ने पिटवाने के पूरे प्लान करके आ रहा है। ना ना भाभी, तू मेरी बात ना मजाक मत लिया कर, सीरियसली बोल रहा हूँ। तू कहेगी ना उस पर चलना है, तो उस पर चल लेगा। तो आज कॉलेज में क्यों ना गया? कॉलेज में मेरे जान का जी ना करया। अच्छा। हाँ। पढ़ने क्या जी करेगा, हांडने जी करने लग गया। आधी बार तो कॉलेज में हड़ताल चाली जाए, बता, पढ़ाई तो होती कोनी। अरे कॉलेज में हड़ताल चाला, पढ़ोगे कोई यहाँ? न्यू बता, तेरे खातर खाण खातर के ल्याऊं? किमे कोनी लेना, चूरमा बना रखा है, रोटी खा ले, तड़का ए का जा रहा उड़ा ग्राउंड में। चटपटा खाण का जी करे भाभी। चटपटा रोटी सब्जी बना रखी, वे खा ले, और सांझ ने तेरे भाई गेल चल जाइए, खाए ही की। ना, मैं तो तेरे गेल चलूंगा। कोई नहीं, मैं पूछूंगी तेरे भाई ने। ठीक सै? ठीक सै तो घाल ले रोटी, रोटी तो रोज खावां हाँ। घाल ले के खड़्या हो, चल, उरे ल्या के दूं। अच्छा, काम तेरे गेल करवाऊं और रोटी भी मतलब उरे खाट पे नहीं देगी? उड़े मैं गरम गरम सेकूंगी और गरम गरम गेल गेल खा लेंगे। हाँ, ये रसोई में बैठ जाइए तू, मैं सेकी जाऊँ, तू खाई जाइए। चल तो। चल। उड़ते ही तो मेरे कहीं चक्कर लागेंगे नहीं। हाँ, हाँ, मेरी भाभी ने तंग ना होने दूं मैं। छोरे का इसा ब्याह होया सै, जो कद्दे भी माँ धोरै बैठ कर न 2 मिनट बतलाता होता है। हाँ, अपनी गरज होगी जब भाज्या होगा, और ऊं कदे न्यू दुख सुख की नहीं बूझा, माँ तू अच्छी सै, न्याऊ सै, कोई मतलब नहीं। टक टक करता हांडी जागा। अरे, बोल भी लिया करे एक आधी बार। माँ सूं तेरी, दुश्मन कोन्या, तेरा अच्छा ब्याह होया, भूंड। हाय माँ। हाँ। माचा माचा हांडी जा है। तो तू इस तरह की बात कहता क्या करे, भूंड और फलाना और ढिकड़ा ही। मेरा बेटा, मेरे बेटे ने मैं किमे कहूँ? हाँ, ये तू कहो है, फिर वा सुन लेगी, वा कहने लगेगी। वा तो गोली चलावेगी, चलवा लिए, मर्जी है, ठीक है। अपने बेटे ने बता लाडा तो किमे कहूँ, कालिया कहूँ, भूंड कहूँ, और बता के के कहूँ। तू इतनी भरी कहता बैठी सै, मेरे बाबू ने किमे कही है के? बस, आगे पाछे बाबू का नाम लेते हैं, तम कहण ने थोड़े हो। ब्याह होया पाछे कदे न्यू बैठ्या है, आए माँ, तू ठीक सै, ताप सै, खांसी सै, खर्रा सै, किमे बूझे सै कदे? तो माँ बीमार होगी तो आपे नहीं बेरा पाट जाएगा, दिखा ल्यावांगे। ठीक सै भाई, गलती होगी मेरी। 4-5 दिन पहला कोन बैठा था मैं उधर? 4-5 दिन पहले कोन के बैठा है, बूबळ में टिकड़ा दाब के आवे है, टप दे इन लिकड़ ज्या है। तो काम भी तो है माँ। हाँ, काम। कोई वार हो जाए ऑफिस में, तो इब के करां, आएगी सीधा रोटी खाएगी और तू मन्ने छोड़ सारी बातां ने। हाँ। तू न्यू बता, वो न्यू कह रहा था राज, अक फिल्म देखण जाओ तम, कित जाओ, कित जाओ तम? हैं? वो नई फिल्म लाग रही है माँ। अच्छा, नई फिल्म, आड़ै बण जाएगी तेरी फिल्म। ये 15,000 पुलड़ी कमावै है, घणे चक्करां में ना पड़ै, ठीक है? इतना ही सिर पर बैठा जितनी जरूरत हो, समझ गया ना? के कहना चाहूँ हूँ मैं? तो रोज थोड़े ना जावां देखण, कदे महीने 20 दिन में बिक गए तो उसमें के आफत आएगी? महीने 20 दिन में बेटा, तन्ने ना बेरा है, जितना सिर पर धरेगा ना, उतनी ही सिर पर कूदेगी। मैं तन्ने कहूँ, तगाजे तै संभल। एक बात तो है माँ, बहू आए बाद में तेरे भी है ना, और सासू आई ढाल वे सींग जाएंगे। सासू तो मैं ठीक सूं, प्यारी मन्ने भी भतेरी लागे है, पर बेटा थोड़ा सा हाथ डाट के खर्चा करया करे, इतने नहीं उड़ाया करते। इब तू न्यू बता, मैं के क्याहें की कमी छोड़ूं हूँ? लत्ता रे, चावल रे, जो मुँह म्ह तै काढै है वाए ल्या के दूं हूँ। तो एक बंदे ने तो इसा होना चाहिए ना, अक थोड़ा मुट्ठी भींच के ना खर्चा करे। माँ, मेरे में तो बस एक याए कमी है, हाथ भोज के कदे काम होया है कोनी। बेटा, आगे जब तेरे बालक चीलक हो लेंगे ना, तन्ने इन बातां का फिर बेरा पटेगा, अक माँ ठीक कहा करती। तो तू न्यू करया करता, तेरे पर ना होता ना, तो तू न्यू करया कर, सारी तनख्वाह मन्ने दे दिया कर, मैं अपने हिसाब तै अपने आप बचा भी लूंगी और खर्चा भी कर लूंगी। क्यों, मन्ने बेरा सै मेरे बेटे का खुल्या हाथ सै, जै कोई मांग भी लेगा ना, चाहे तनख्वाह बचो चाहे ना बचो, पर उसने जरूर दे के आवेगा। तो मैं ज्याए तो कहूँ बेटा, और देख, इब इसकी तो फरमाइश बड़ी बड़ी सै, अगली पाछे किमे देख तो रही कोन्या, फिर भी मैं पूरी कोशिश करूँ हूँ अक भाई इसने क्याहें की कमी ना रहवै। तो तू भी समझ बेटा, मैं तन्ने समझाणा चाहूँ हूँ, मन्ने किमे तेरे ते द्वेष कोन्या, ना तेरी बहू ते किमे द्वेष। तो याए बात तो मैं तन्ने कहना चाहूँ माँ, पाछला घर तो इसने देखे राख्या था, जो जिसा भी था, गरीब परिवार। इब उरै आके भी इसने वे कंजूसी और वे चीज देखण ने मिलेंगी। उनमें अर अपने में के फर्क रह जाएगा? फर्क की बात कोना, फर्क तो तन्ने पाछे बेरा पटेगा, जब धेला धोरै ना रहेगा, ठीक है? ताम ही बैठे रे, मन्ने क्या ना हाँ, हमारे तो बैठे बैठे गुजारा हो जाएगा। एक ये पिलसण आवे है, इस पिलसण में बता, कमाणिया तो म्हारा तू और 70 भूत खाण आले। साची बताऊं, तेरी तनख्वाह में है ना, जो घर का खर्चा बड़े सिर काढण लागूं ना, तो वो भी कोनी लिकड़ता बेटा। तो तू मन्ने बस तेरी पिलसण दे दिया कर। अच्छा? हाँ। तू मन्ने अपनी तनख्वाह दे दिया कर, तो मेरी पिलसण ले लिया कर। तनख्वाह तो माँ तन्ने बेरा आंदी लाग ले। आंदी लाग ले है। न्यू घर ना बस्या करते बेटा, जुकर तू बसा रहा है, तू चाल रहा है इन पैड़ां पे। वा फिल्म कोनी देखा हुआ है, वा फिल्म की गेल्या घणा सिस्टम ल्यावेगी अपनी गेल्या, देखिए तू। और उड़ै तू, तेरा मुंह, तू जुबान का हीणा सै, तू ना करे कोन्या। तो माँ एक बात बता, रोज रोज वा भी कोनी कहंदी, ठीक सै, नई नई आई सै यार, थोड़े बहुत ए भाई, रंग चाह तो होया करे। मेरे तो है ना, जितना दिमाग था उतनी देर बात कह, आगे तू जाणै अर तेरा काम जाणै। इब घणा होठ पिट्या तो फायदा भी तो कोन्या, क्यों? तेरा खाजे कोनी चालती। तेरा ना तो होती माँ, उरा शर्म है। देख ले, सारी बातां ने न्यू हांसी मजाकां में ले जा है। ये कान खुले राख, ठीक है, ध्यान तै बातां न। प्रदीप, उठ ले तू आड़े तै, उठ ले तू आड़े तै। छो ना ठावै मेरा, ले बता दी है तेरे ताई। अच्छा, ठीक सै तो। हाँ, मन्ने न्यू सोची ब्याह होया पाछे बदल जाएगा, पर वाए हरकत सै बालकां आली। तन्ने कौन कह दे तू ब्याह रख्या? माँ बाप के आगे तो बालक ही रवांगे। अरे हम सारी उम्र बैठे रवांगे के? सो इतने तो कर लिया। अच्छा, फिर एकदम तो सुधर जाएगा? हाँ। ना सुधरा है, मन्ने बेरा है, जाम तो मेरा ही है। किम्मे कोनी होंदा थारे, घणा बहम ना पाल्या करो ताम। ठीक सै। बस, मन्ने तो न्यू राजी कर जा, हाँ, हंसी जागा, राजी कर जागा। हे, हे, हे। खड़ा हो ले बस तू ही भी। हाँ। समझ ले। आहो माँ, चाह पियोगे के? ना, सारे दिन चाय, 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 चाय। 3 किलो दूध ल्याऊं सूं, सारा चाह में तै लिकड़ै सै। अर 3 किलो के देख, तू रुपये फड़ा के देख। अर अगली न्यू बोली 80 का भा करूंगी इब। के उनकी भैंस डालन खास है। बूढ़ी कोर बड़ लिकड़ै है, सारा दिन पड़ोसियां के घर छाणदी हांडदी जाएगी, घरां बड़न का नाम ए कोन्या। काम तो दिखता ही कोन्या, न्यू सोची जा है, आपे आप करी जाएगी। क्यों दिखेगा? मन्ने भी कती सर पे बिठा करी थी, पर कोई ना, आ जाण दे आज, मैं बताऊंगी इसने। सारा दिन चुगली चाटी, दूसरा कोई काम नहीं। मेरे इन पड़ोसियां का के धरया सै, आपका ढूंढ तो दिखता नहीं। अक या बहू भी है, सारा दिन काम करती रह है। अर यो बेरा ना कित गया। राज, बतेरा कर लिया काम, एकली करदी रहूंगी। दुखी होगी मैं तो, हद होया करे किसी चीज की। कोई सुणनिया कोनी। हाँ, कित जा है? तन्ने बोलूं सूं। भाभी, नहाऊं था मैं। कॉलेज में जाणा था। कॉलेज दिख गया तन्नै, घर का काम ना दिखता के? एक तेरी माँ तड़कै ही चाल के जावै सै। तो भाभी, माँ तो मतलब के काम करेगी? क्यों कोन्या करै? जब रोटी बनाती हो तो बर्तन रगड़ लेवै, साग बना लेवै, कपड़े धो लेवै, 70 काम हो घर में करणिया नै तो। मैं कहूँ था भाभी, इस उम्र में काम थोड़ी हो माँ तै। अर मैं ठा ल्यूँ जब करवाण लाग रे काम। उम्र नै के बिजली पड़ रही तेरी माँ पै, जो आटा गेली धड़ी नाज खावै सै, सारा दिन डंकणी की ढाळ हांडी जा बाहर, जब तो किम्मे कोन्या होंदा उसकै। भाभी, मैं कुछ दिन तै देखण लाग रहा हूँ, आपका तो लहजा चेंज हो रहा है। और आप हाथ के इस तौलिया नै घर का काम संगवा ले, सारे तो सूट पड़े मेरे जिनकै प्रेस ना हो रही, सारा घर का काम पड़ा, आंधा का किसा काम हो रहा है, दिखता ना तेरै, आंख सै कोनी? तो भाभी, तेरे सूटां पै मैं थोड़ी प्रेस करूंगा। और कौन करेगा? क्यों, तेरे क्यों रे हाथ पैर ना चलते तेरे? अक करनी कोनी आती? मैं मेरे खुद के कपड़ां कै ना करता, तेरे कपड़ां कै के करूं था, मन्नै तो करनी ना आती। क्यों, खाणा तो है ना, खाणे नै तो ना कहता, अक टूक तोड़ना ना आता मन्नै, दाऊ खा जाता है। तो भाभी, रोटी पोण खातर ल्या राखी है, तेरा के बता देव दोगणा है हम। हाँ, नौकरानी ले राखी हूँ मैं तो रे। थारा बणा बणाया टिक्कड़ थारै भीतर ना तारी जाऊं, थारै आगै पीछै हांडी जाऊं, और किमे तो काम में कोन्या। मेरे तो समझ में ना आ रहा कि तू पहले वाली भाभी है। समझ में आ रही सै, झाड़ू उठा ल्या, पहले तो सारा झाड़ू मार कर, समझ गया? इतनै आ जाएगी लाइट, सारे कपड़े प्रेस कर दे। मेरा कॉलेज का। अरे हाँ, कॉलेज के डीसी लागेगा? अर घेर का संगवाया, थक ली मैं तो थारा काम कर करके। भाभी, आज मेरा जाणा जरूरी है, आज कर ले, तड़कै करवा दूंगा। क्यों, आज के है? आज मेरे कॉलेज में वो लिस्ट लाग गई उसकी। लाग लेण दे, देश के लाग है, कर दे किसे धोरै फोन, देख्या होगा। अक तेरा जाणा जरूरी है, तेरा लिकड़ रहा बाहर पैर। भाभी, कॉलेज में तो जाणा ही पड़ेगा, इसमें बाहर पैर लिकड़ण की के बात होगी? मैं न्यू कहूँ राज, सिर्फ बातें ताईं मान जा, हाथ ठाण पे मजबूर ना करै, समझ गई के? अब ये दिन भी आ गए। ये दिन आणे कोन थे, पर थाम ल्या के छोड़ोगे। आगे काम करती करती भी। एक तेरी माँ सै, तड़कै ही चाल के गई थी। के कलेश हो रहा है? के बात हो रही है? बता दे। कुछ नहीं, बात हो रही है। रोळा तो तेरा बाहर सुणन लाग रहा है, इसतै के बूझ लियो, तो बोलता कोन सुणता, के बात? तन्नै भी दिखता होगा, घर में कितने आदमी सै, कितना काम सै, तड़कै ही लिकड़ै सै तू घर तै बाहर। जे ना कहती तो के आदमी समझे कोन्या? तो फिर कहणा के चाहवै है, न्यू तो बता दे। कहणा न्यू चाहूँ सूं, माँ इतनी बूढ़ी ना हो रही, गेली ला के काम करवा सकै। मतलब मैं ना कहती तो इसका मतलब ये थोड़ी ना है अक थम काम भी नहीं करवाओगे। तू बोलै क्यूकर आज? आज सही बोलूं मैं, मेरे समझ में आगी। अरे तेरे तो भाभी, तावली समझ में आई। ये सूट किसे जाके ना, सर दिन नहा के कॉलेज में तैयार हो ले। ठीक सै। कॉलेज में तो नाटै है। क्यों? भाभी न्यू कहे, पहले घर का काम कर ले। तेरे के हो गया, ताप चढ़ रहा है? मेरै किमे गोली कोन्या लाग रही, मन्नै बतेरा कर लिया। अच्छा। अपणा आदमी का करूंगी अर अपणा करूंगी, सारा गाम का मन्नै ठेका ना ले रख्या। सुण गी बात? अरे ये के लतड़े पहन रही है तू आज? सूट सही है, हमनै के बेरा गंवारां ना फैशन का। ये बांह भी कोन्या इसके सूट कै, ये किसे सूट होए? न्यू शुक्र मना, आज बिना बांह के कपड़े पहरी हूँ, पैंट बुशर्ट पहर के कोनी खड़ी होई। अच्छा है, मतलब घणी उसर सिंडी होगी तू तो, हैं? मतलब म्हारे प्यार प्रेम का यो फायदा ठागी के तू? फायदा तो थम ठा रहे हो मेरा। के फायदा ठा लिया था? हूँ। हमने के फायदा ठा लिया भाभी? हमने पहले तेरी माँ सारा घर का काम करया करती, इब क्यों ना करती, इब कह रहा। बात सुन, बहुत बोली ऊंची ऊंची, ठीक है? वो कह्या करै ना, किसे नै गलत कोन्या कह रखी, भूखे घरां की छके होड़ घर में आ जा ना, उसनै न्यू एक्टिंग आया करै, ज्यूकर तन्नै आ रही है। ना तो तेरी मेरी कोई लड़ाई नहीं थी, समझ गई? अर कै तो इतना प्यार प्रेम पहले करै क्यों थी, अर करै है तो इब ये बहस बांधण की के जरूरत सै? काम तो करेगी, इस ढूंढ में रहेगी तो। मैं तो ना करूं, मेरा लोग कमाणिया अर मैं खाण आली, थारा के सोचूं मैं? माँ, देखण किसा रंग बदल गया तो। बात सुण, तेरा लोग कमावै ना, तो तेरे तै पहले वो मेरा बेटा सै, समझ गई? तो काल की आई होड़ तू के मैं घणा कब्जा कर जाणा है के? अर तेरे बरगी 360 देख रखी है, नाजायज फायदा ना ठावै प्यार प्रेम का, न्यू ना सोचै अक प्यार प्रेम करणा जाणा तो इसनै लड़ना ना आता। बहुत भुंडी हूँ मैं। बेटा तेरा काल तक था वो, आज मेरा लोग सै, वो मेरा खसम सै, अर वो ही करेगा जो मैं बोलूंगी, ठीक सै? अर सही रहेगा। इस गेला बहस मार के करणा के है, प्रदीप तै बात करांगे, ठीक है? इतनी उसर सिंडी या कर रखी है ना उसने, या घणा खसम खसम करा है ना। आज प्रदीप नै आण दे, प्रदीप तै बात करांगे। देख भाभी, तेरे कितने लाड लड़ाया करती माँ, अर मैं कितने प्यार तै बात करण लग रहा, हैं? मैंने ना सारा बेटी आला प्यार दिया, मका अगली का न्यू कमी महसूस ना होगी। अक मेरे पीहर में तो यो जुगाड़ था, अर आड़ै आके इन्नै ऐतबाजी करी। वा पर बात माँ सही सै बिल्कुल। मैंने नू ना सोची थी, अक थाम मीठा मीठा बोल के मन्नै कती नौकरानी ठोकरां में राखोगे। ठोकरां में? तेरे घर का काम सै यो, तेरा काम सै यो, म्हारा कोन्या, छाती पै ना धर के ले जावां। यो ना होता। छड़ा मना बड़ा म्हारा यो काम। यो ना होता। हाँ। कि एक इंसान तो तड़के लग जा गधे की ढाल और रात हो ले और दूसरे घर घर हांडै है। जिसमें गध्या, जिसमें दिमाग का गध्या का होगा ना, वो गध्या बरगी बात करेगी। अरे देख, कितनी झूठ बोलण लग रही है। तेरे गैल लाग के काम करवाऊं सूं मैं, चाहे डांगरां का हो अर चाहे घर का हो। की टाल कर दे और अपना काम कर ले जाके ना, ठीक मैं तो ना करूं। थारा जी में आवे तो कर ल्यो, मैं तो या बैठी, भीतरे बैठोगे और बाहर लिकड़ने तो थारा है कोनी किमे। दिमाग खराब करके धर दिए। अरे कविता, चा चू बना ले। जी तो इसा करे है, अक तन्नै बेरा नी के प्या दूं। हाय, यो के फैशन बना राख्या तन्नै? आँख फूट रही के बुड्ढा, दिखता नी, पैंट शर्ट पहरी हूँ। अर नोहरा में क्यों नी चाल के जांदा? ए बावली बहू, ये पैंट शर्ट कोन्या पहरया करे, सलवार कुर्ते में रहा करे, तू क्यों नाश करण ला रही ढूंढ का? ले बोल भाई, एक बार आंट चाल के चली गई, ये वा आंदी ना करने। डांगरां नै बांध्या खड़े हो के, सारा दिन दूध नै खराब करवाई जा रहा बैठा बैठा। बांध लिया बेटी, डांगर तो हमने बांधने पड़ेंगे। इब तू तो बांधण तै रही डांगर, हैं? तन्नै तो पैंट शर्ट पहरण लागी, इब ये सलवार कुर्ते हम पहरने शुरू कर द्यां के? तमने तो शर्म आंदी कोन्या। ले भाई, देख ले, तेरी छूट देख ले। यो के है? कपड़े। बेशरम है, ये कपड़े हैं? अर बाबू का आगे है? तेरे तै छूट दी तो इसका यो मतलब है के तू किमे भी पहरेगी? अरे तन्ने तो बिगाड़ दिया बहू, जब कहा करते तेरी मार में। दिक्कत है? इनमें खूबी के है, मन्नै नू बता दे। इज्जत का नाम का पल्ला कर रही हो ना सिर पे। नू कर, भीतर जा और कपड़े बदल के आ। मैं ना बदल के आऊं। मैं इनको बदल लेगी, जा। ओ भाई, क्यों बदलूं? मैं तेरी माँ ने बुला के ल्याऊं सूं। जुबान लड़ा है या? छूट नू कोन दी थी तेरे? इनकी वजह तै तू मेरे थप्पड़ मारे है। इनकी देख ले, तेरे पैर देख ले फैशन तू। देख ले माँ। के पैर के खड़ी है यो तू? हैं? अरे बाबू बैठा है, चली जा भीतर, कपड़े बदल्या, नहीं मैं मार दूंगा, घेटी बोच दूंगा तेरी। क्यों रे? मार दे तो या बोलै कोन्या इतनी। क्यों मैं घुट घुट के जीऊं? ना, घुट घुट के ना जीवे। इन तै भी छोटे लगते हो ना, हमने तो देखदे हाण भी शर्म आवै सै। हैं? ना तेरे सिर पर पल्ला, ना ओढ़, ना किम्मे है, तेरे शर्म कोनी तेरे? माँ नू कर, इसने भीतर बगा दे, अर या कपड़े बदल आओ। मैं क्यों बगा दूं? और लाग जाए मेरे पर, कसूत कितनी है इसका है। उस दिन का मार ले। मार ले, मेरे घर के कह के तलाक के दे दूंगी मैं। तेरे घर क्यां नै? तेरे घर के कदे आके झांकै सै? हैं? तू देगी के तलाक है? ले, हाँ। मेरी बात सुन, तेरे बरगी है ना, मन्नै राखणी भी कोनी। नू कर माँ, इसका बैग ठा अर इन्नै इनके घरां भेज दे। तै कौन हो भेजणिया? मैं खुद चली जाऊंगी, जिस घर में बहू की कदर नहीं है। छोड़। अरे लत्ते तो बदल के चली जाइए बावली। ना जाऊं, इन्हें मैं जाऊंगी रे। हाँ, यो ले भाई। इज्जत के झंडे गाड़ बढ़िया है। अरे मैं तो पहले रोया करती कुत्ते, अब तू मत ना ये सांग कढ़वावे, समझ गया? पर तन्नै मेरी सुनी भी हो। जब तक फिल्म हाँ। और सारी तनख्वाह ल्याके बहू का हाथ में थमा दी, माँ बाबू की तो ठोड़े कोन्या समझी। तो बाबू मन्नै के बुरा करया था इसका, मन्नै बता दो। तो बुरा ना करया तो फिर सिर पर खेल गई ना। मेरी माँ, देख। ये भुगतना तन्नै पड़ेगा और कोर्ट में मिल लिए। मैं इनको यो कोई तरीका ना होता जाण का। तरीका थामने मैं बताऊंगी। और तन्नै थप्पड़ मारे अरे बेटी। ए बावली, ये लत्ते बदल ले रे अपने। तू तो चुप रह बुड्ढा। ले बोल। लकड़ा है। इसी जरूरत भी कोनी मन्नै। हाँ, तो मन्नै भी कोनी जरूरत, समझ गया? अरे, मारया तै किमे ना होवे। जो आंख्यां तै लुगाई ना डरती ना, वो मारया तै कोनी डरया करती। जा, तू अपणा घरां जाणा चाहवै ना, लिकड़ आड़े तै। एक बात बताऊं, या पोल पहले दे दी इसने। नीचे। ये चुटकी मन्नै ही बजाणी आवे है, समझ गई? मेरे आगे तो खास कर ना बजाओ ना, टेटुआ भींच दूंगी मैं। शर्म नाम की चीज कोनी रह रही। मार दे। हैं? कदे एक्टिंग करती हो, मैं न्यू कहूँ, तू तो जा थी कि ना जा थी, इब आड़े तै चलती बण ले, समझ गई? मेरे ढूंढ में तेरे बरगी लुगाई की कोई जरूरत कोन्या। मेरा जी करेगा ना, तो मैं अपने छोरे ने दोबारा ब्याह सकूँ। ब्याह क्यों करे? क्यां तै? ब्याहण ना दूं मैं इसने। हाँ, तू देख रही, तू अपने आली चला फेर। तू रोकेगी के? तेरे पे किमे होंदा हो ना, वो कर लिए। खाण नै दाणे कोन्या घरां, हैं? बात करे या आसमानां की। अरे तू डाट ली हमने, तू तेरे ते प्यार प्रेम दे दिया, तू उसका नाजायज फायदा ठा ली, हैं? डूब के मर जा किते, इसा सुसराड़ नहीं पाया करता जिसा तेरा है। देख ले, तेरे घर के तेरा घर उजाड़न पे तुल रहे हैं। हम कोन तुल रहे, तू अपने बाप का घर देख ओ पहले कर्जे में डूब्या पड़्या। हमने तो पूरी कोशिश करी है तेरे तै प्यार प्रेम देण की। अक देखां भाई, कोई बात ना, गरीब की बेटी है, गरीब की बेटी है, अच्छी तरियां रहेगी, अच्छी तरियां सेवा पाणी करेगी, पर तू तो अपने आप ने समझा के, के समझा है? अर सुण, जिस दिन दो पैसे कमावैगी ना अपणे गोज तै, उस दिन देखूंगी क्यूकर बरतैगी। ठीक है, ये तो मेरे छोरे की कमाई थी, हराम की समझै थी तू, जा उड़ागी, आगे देखूंगी ये जींस पैंट कितने एक दिन चाल लेंगी। अरे बात सुण भाई, हाथ पकड़ अर गेट तै बाहर अर सांकळ ला दे। मैं तो धक्के मार सकूं, अरे उसमें भी बेइज्जती हो जाएगी। किमे बेइज्जती ना हो, तू चुप चुपाला बैठा रह। अरे तो छोरे नहीं सुनी, अरे तू नहीं सुनता। अपनी देखी जागी, उस चौधरी की भी बेइज्जती होगी, लेकिन या तो अपने आप मेरे कान लगा रही है। बात तो इसने सोचनी चाहिए बाबू। मन्ने को चौधरी ने बेरा पट्टण दे, अक तेरी छोरी के चलो तार कर रही है उड़ै। तू रुक जा। वो बेचारा के करेगा, वो तो शर्म में मर जाएगा। ठीक है। तुम्हारी लड़ाई भी देखी जाओगी के? रे, और राख अपने लाल ने, हाँ, ठीक सै। यो रह्या गेट, लिकड़ दूंगा। प्रदीप। कुछ कोन्या प्रदीप, हमने बेरा है कै दिन डटेगी। ठीक सै, पूत के पापा लड़ाई दिखे सै। या औलाद कर दे है कुकर्म, लेकिन माँ बाप ने भुगतने पड़े हैं, माँ बाप मर जा जीवते जी। ठीक है, मका भाई रे, सिर पर तो मन्ना खिला हुआ है, ठीक है, वो आए कर दी ना। माँ, किसे आदमी का माँ का ना लिकड़्या जाता, ठीक सै? अरे, देख्या पाछे, बरते पाछे बेरा तो बाबू, एक बात बता, या मेरी माँ मेरे ऊपर थोपड़ लाग रही है, मन्ने के नू बेरा था कि या बाद में इस तरह की हरकत करेगी। मैं तो नू सोचा करता भाई, ठीक सै, इसने पाछे किमे कोन देख्या, उरा तो ऐसा। ओ भाई, घर में बड्डे बैठे हो ना, जब छोटे चौधर करें, जब न्यू बण्या करे, अर वो तन्ने, वो तनखा उसने संभला के, अर मार लासन के मुझसे दवा के। क्यों तो थूक बेलो हो, मेरा नू समझ में ना आती, क्यों रागड़ जो हो? जब दो दिन में खुद उल्टी आनी आ जा, तो मन्ने बता दिए तू। ठीक है, अरे मन्ने बेरा ना चौधरी का, क्यूकर डांट लेगा, अरे का, यो पनावा देखेगा इसका, जब दो थप्पड़ ना धरा वो। हाँ, बता दिए मन्ने। वह तो शरीफ आदमी है बेचारे, पर के करें जब नर भाग जाम जा। का तो पेट से जाम जा, का आ जा। मेरी बात सुन बाबू, ओड़ा फोन करते पल्ला है। हाँ। ये अपने में खोट लिकड़ेगा, मतलब बेरा है। भाई, देखी जागी, इब तो उसने ठेठा जान दे, जब उसके पहनावे देख के अपना फोन हो जाएगा। बस ठीक सै, ये तो उनके फोन की का है, वो करना हमने, अक ओड़ बरसी आवेगा। तो ठीक सै माँ, उनका पूछने से पहले है ना, उन लोगों ने समझा दे भाई। सारे बहन भाइयों ने हमारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो हमने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई, इसे संस्कार जिसके माँ बाप कर जवान हो, बालकां ने सब कुछ मिल जा, तो अपने आप पे ना भूल जा रहे हैं, अपना कल नहीं भूलना चाहिए। हमारी स्टोरी का मकसद यो है, यो है ना मैडम? बिल्कुल। हाँ। अपना पिछला बखत भुला दिया ना, उसने सब के भुला दिया। वो न्यू मान लो अपनी कामयाबी ने खो देगा। खो देगा। तो हम यही गुजारिश करांगे, ऐसा कोई किसी घर में ना हो, किसी बालक अगर किसी कि कोई घर ऐसा हो और उसका बालक इस तरिया हो, तो उन्हें समझना चाहिए कि मेरे माँ बाप की इज्जत कितनी है, किस तरिया बढ़ानी है। तो ये लतड़े पतड़े इसे इसे पहरा किमे ना होता, शर्म आख्या की हो है, लेकिन आख्या की जो शर्म खो दे है ना, फिर जब जुल्म हुआ है, वो नहीं देखा जाओगा। तो यह हमारा उद्देश्य था। अरे वीडियो ने कर दो ज्यादा तो ज्यादा शेयर, चैनल ने कर दो सब्सक्राइब। इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।